जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। तनी ब्लॉग के लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। देखिए आज हमने क्या गल बनी सब बांध पो हेमलेट बा हाथे में। काशी जी भेटा गल बनी ई शर्मा जी हई तनी देखावा नदिया आई देखी लो नदिया। नेताजी लोग कहेला जे नदिया में 200 करोड़ के बालू धराइल बा। देखी 5000 करोड़ के बालू हई हो एजा धराइल बा। अभी में से 2000 करोड़ के शायद बालू डला गइल बा, 3000 करोड़ के बचल बा। ठीक बा। अभी बांध बा, नदी बा, ई सब प्रक्रिया हमनी के देखे आइल बानी सन जे विकास कहाँ ले आइल बा। तो एजा ले नदी पर ले आ गइल बा विकास। अभी ए पर खाली हेले के बा, ए पर हेली बस भगदड़ शुरू हो जाए। ओकरा बाद सारा लोग चिवड़ा मीठा लागी ऊपर से फेंके लागी लो चिवड़ा मीठा। पहलो जहला चिवड़ा मीठा खा जहाज से। ओकरा बाद निरीक्षण करी लो जहाज से। कहिलो कि हमनी सन के गए रहनी तो फलवा क्षेत्र में इतना राहत कोषा पुरस्कार दे के वही आ जनता तक पहुँचबे ना करी। हई ह नदिया आ हई ह घर, हई ह घर। अब रउआ हमरा के बताई जे हई एक पोरसा नीचे अभी पानी बा, अभी एक पोरसा नीचे बा, अभी एगो बारिश में इतना नीचे बा आ 2 गो बारिश औरी आ जाई तो ई पनिया कहाँ जाई रउआ लोग खुदे बताई। अभी तो बहुत लोग राहत बा, देखता लोग कि केंगा केंगा व्यवस्था बा, लेकिन अपन अपन बोरिया बिस्तर जे भी नीचे के बा उ बांध लेले बा कि कब केने जाए के पड़ जावे कर कोनो गारंटी नहीं है। लेकिन पता लगता जे 5000 करोड़ के बालू ए पर धराइल बा। देखी लो जब पानी आवेला तब ए पर बालू धराला। अब पानी जैसे सब बालू रखा देखिए गया है। 5000 करोड़ के बालू धराइल बा। एको गो बारिश ना रोकी बालू, यह सब प्रक्रिया बा। आ देखिए खेती के हाल, ऊख हवे, ऊख के हाल देखिए का ऊख होई, कौनो फसल होके वाला नहीं के। ई जी हमरा बुझाता जे 100 किलोमीटर तक ले कुछ नहीं के गाँव जवार। तनी देखावा हो, देखावा है खाली पानी लौकता है। देखावा है रउआ सब वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी आ तनी लाइक करी आ तनी भेजी। नेताजी लोग के कान के ठेपी खुले कि हई प्रक्रिया कुली देखे आओ लोग। कम से कम एक से एक बाढ़ ग्रसित क्षेत्र के हमनी के वीडियो डालेम सन। लाइक शेयर सब्सक्राइब कर दिया। हाँ जी, हमें देख के ये हम लोग दियारा का बांध दिखा रहे हैं जो अभी अभी गए थे हम लोग घूमने के लिए, ताकि देखें कि बांध को कैसे बंध्यकरण किया जाता है। देखिए ये बालू में बोरा में भरकर इसके किनारे किनारे रखा गया है ताकि मिट्टी का कटाव कम हो और पब्लिक सुरक्षित रहे, इसमें कोई परेशानी ना हो। और से ज़्यादा और थोड़ा सा मजबूती की दरकार है। बाकी इस चैनल को लाइक शेयर कमेंट ज़रूर करें। धन्यवाद।